presented by Jai Mata Studio। का भइले का रोत रे बाबू? पापा मोदी जी फिर से लॉकडाउन कर दिले पापा, हमार बिया कैसे होई पापा? अच्छा पटाइल रहू, अब की खुली तो पक्का बियाह करा दे। खुशी खुशी पापा जी से बिना धरवाइले, गाड़ी घोड़ा डीजे खोजी खोजी लिखवाइले। पापा खुशी खुशी पापा जी से बिना धरवाइले, गाड़ी घोड़ा डीजे खोजी खोजी लिखवाइले। लॉकडाउन में हो, लॉकडाउन में रुकल बा बियाह वाता रोवता दुल्हा भाई सखी। टमाटी मिलल बाटे सपना सुगाह वाता रोवता दुल्हा भाई सखी। खुशी खुशी पापा जी से बिना धरवाइले, गाड़ी घोड़ा डीजे खोजी खोजी लिखवाइले। तो लॉकडाउन में हो, लॉकडाउन में रुकल बा बियाह वाता रोवता दुल्हा भाई सखी। टमाटी मिलल बाटे सपना सुगाह वाता रोवता दुल्हा भाई सखी। पापा कोरोना चलते लागत हमार बियाह ना हो भाई पापा। हमार संगतिया कुल नागिन डांस करे के सोचले रहना पापा। पता नहीं कैसन देखवा ले उ पता जा, सदिया से पहिले बिगड़ गइल जाता जा। पता नहीं कैसे देखवा ले उ पता जा, सदिया से पहिले बिगड़ गइल जाता जा। कहीं अगुओ ना हो, कहीं अगुओ ना बदले इरादा वाता रोवता दुल्हा भाई सखी। माटी मिलल बाटे सपना सुगाह वाता रोवता दुल्हा भाई सखी। पापा हमका तो डर लगता कहीं अगुआ न बयाना फेर दे पापा। हम कितना सपना सजैले रहनी पापा। दिनवा त कटी जाता कटे नहीं रतिया, फोनवे पे कहेले कन्हैया सब बतिया। दिनवा त कटी जाला कटे नहीं रतिया, फोनवे पे कहेले कन्हैया सब बतिया। अब शत्रुधनो के हो, बिन शत्रुधनो के उठे बड़ी आहावता रोवता दुल्हा भाई सखी।